सही कहे ते मोला गंवार कहिके। गंवार ही तो आंव। तभे तो तैं आज के सोचे अस, मैं कल के बिचार। तैं ह पढ़ंता शहर के अस, अउ मैं ह गांव के गंवार। घर के डेहरी म चप्पल उतार के पांव रखथन हमन। अपन घर के डेहरी म चप्पल उतार के पांव रखथन हमन। अउ तैं अपन घर म विलायती कुकुर ल घुसेर दे। गाय गरुआ ल लवारिस करके माटी के छबना ल उकेर दे। का होगे कि तैं मोटर कार म चढ़थस? गांव म आज भी बइला गाड़ी हे। अउ अर्धनग्नता ला अपन तैं फैशन कहिथस। गांव म हर महिला के तन म साड़ी हे। ए दिल के गरीब नइ हंव मैं, ए दिल के गरीब नइ हंव मैं, भले पैसा ले लाचार हंव। तैं पढ़ंता शहर के अस अउ मैं गांव के गंवार हंव। तोला अपन पड़ोसी तक याद नइ हे, अइसन शहर तोर करुआ गे। अब हम पटाखा के आवाज ला सुन के जान लेथन कि आज काखर घर लइका हरुआ गे। तोर बर्गर पिज्जा ला तहीं खा, मैं बोरे बासी संग चटनी खा ले हूं। बार म जाके तहीं ठुमक, मैं करमा ददरिया गा ले हूं। तैं तो इज्जतदार रे भइया, मही ह बेकार आंव। तैं पढ़ंता शहर के अस, मैं गांव के गंवार आंव। फिल्टर पानी ला तहीं पी, फिल्टर पानी ला तहीं पी, मोर कुआं के ओगरा सार हे। बड़े इमारत म तहीं चढ़, मोर गोबर के लिपे दुआर हे। मोबाइल गेम म तहीं घुसर, मोबाइल गेम म तहीं घुसर, मैं गिल्ली डंडा बर तैयार हंव। तैं पढ़ंता शहर के अस, अउ मैं गांव के गंवार हंव। न अनाथ आश्रम, न वृद्धाश्रम हे, ए मोर गांव के कहानी हे। भूखे बर भोजन, प्यासा बर पानी, मया के गठरी म बंधाए मोर गांव के जिंदगानी हे। पश्चिमी सभ्यता ला उतारे लगे, पश्चिमी सभ्यता ला उतारे लगे, अपन संस्कृति ला भुला गे। आनी बानी तीज तिहार तोर शहर म नंदा गे। अपन संस्कृति के अंजोर बगरावत गांव के संस्कार आंव। तैं पढ़ंता शहर के अस, अउ मैं गांव के गंवार आंव। गरब हे मोला गांव ऊपर, गरब हे मोला गांव ऊपर, जिहां अतका संस्कार हे। अरे, गांव ही तो आय, जिहां मया अउ दुलार हे। संगवारी हो, ए छोटे से कविता के मकसद कोखरो हृदय ला ठेस पहुंचाए के नइ हे, लेकिन ए कविता कहीं ना कहीं हमर जीवन के सच्चाई ला बयां करत हे। शहर म जात देरी नइ रहय के वहां से कमेंट जरूर आथे के ए आगे गांव के गंवार। उतना टाइम कहीं ना कहीं अंतस ला ठेस जरूर पहुंचथे। अंतस के आरो के वीडियो अगर आप ला अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करा, चैनल ला सब्सक्राइब करा अउ वीडियो ला शेयर करे ला झन भुलाहू, काबर के आप मन के मया हे त हमन हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।